चिन्हत नहीं का? अरे ना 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 हम चिन्ह गनी। आ काहे हो? आ फोनवा को बेरा करनी तू फोनवा काहे नहीं उठावत? जाना तानी आज हम पीड़िया बरत भूखल बानी ना। पीड़िया भूखा तारू क्रिया धारा के जो लत लगा दिल बड़ू के हमार गत हो जाता। ए जी सुनी ना आज भर जाए दी। नो कॉम्प्रोमाइज। ए हो हमर सोनहवा कर जन फोनवा चुम्मा के धर जन रट ए हो जन भूखल बानी। ए हो हमर सोनहवा कर जन फोनवा चुम्मा के धर जन रट ए हो जन भूखल बानी। आज भर पीड़िया बरत ए हो जन